गजब लागता रे। अच्छा आज टनी सनी हेमेट लगावटा आ रवि टनी सनी है टीका लगावे टीका ए सारा पट्टो हिया हमर लगा गल है एक दिन हमरा के दे लख बाबूजी तनी है लगा ली आ पापा जी कहल पापा जी आज साले के सारा लगा ले तनी आज इतना लगाव तनी होई का रे आवतनी बाबू आवतनी तो अनिका नानू बुझाई अब ना देखा हमार होई लगा ले तनी तो साफ बड़े लागे बड़े हाँ अब देखी ना हो कितना बड़ा तनी तनी देखो निमन लौकत रहो निमन ना खिलो के तनी के लौकत ते साफा नाम डूबा दे चल साला हमरा के सिखावत लगा साफा नाम डूबा दे चल दुआर बाहर चल तनी हमरा मन ना हटनी स्टेज झल करेला चल दुआर बाहर बाहर साला सब पटहिया लगाई हमर मन ना हो कहियो लगावेला पूरा नाम रोशन कर देला चल दुआर लगा नाम रोशन कर देला तो साइकिल ले तनी भटवलिया चौक पर जाए के ले आओ चल होई दुआर के ना बाहर ट्रांसाय कोन कान के ढो देले बारन से बुझात ते कुछो अरे का कर डराले साला तारा मोटरसाइकिल चलावे ना लुराल हैं बाप रे बाप चल कहां लेके चल ले अरे भटवलिया चौक पर चले के चलो पहले मुंह धोवा तो जाइया हां तो साला हम मेकअप कइले बनते मुंह धो जाई बड़ा होशियार बनतल मुंह धोला तो जाइया चल जा निमरे से बना दी गिरा उरा दी कहियो चलावेला ना हाँ अभी नया सीख लेबा चल बैठ अरे चालू कर ना गाड़ी मुंह धोवा उठा अरे माई चल मुंह धो के चलो हनी के हम देखता रही मुंह धोए पर तो मारत रहे केना लौकत रह केना लौकत बाबू आजकल के फैशन बा हमनी के गांव में घूमे ना देबो हां त गांव में रखना रे गांव में तनी हाई ओढ़निया से जा तनी से सरिया लावे रे ना घूमे देबो गांव में तू हमनी के चल हां चल अकी रे ठीक से लगा